करत हे ब्रह्मा के, ब्रह्मा प्रकट होगे, ददा, मांग वरदान, सो मांग सो वर दूहूं। बोल, वरदान में का चाहिए? तारकासुर कहे लगे, मोर तपस्या से प्रसन्न हव महाराज? कथे हव। त एक वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एके ठन वरदान दे। का वरदान? मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जे जनम लेथे ते मरथे। त मैं, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े आइन ते मन मरिन ते, ते बांचबे रे? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करेंव, मरिच जाहूं महाराज? कथे हव, ये लोक ह मरेच के लोक हे, इहां जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला मरनाच हे गा? कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे तब। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों, अउ दूसरा के हाथ में झन मरों महाराज। शिव जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में नहीं। ब्रह्मा कथे, ओमस्तु, जा, तथास्तु, मेरा आशीर्वाद हे। शंकरे जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में ते मरबे, जा। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। सती माता मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नारीच नहीं हे त कहाँ